अरे तोर मुआ तो भूगले मछली पी जाओ तू काके मछली कोला कोला खा मोर কথা দি বেশি বাড়ি যেতি মনকট ফস খা বললো মুড়া ঢাকা মুড়া কেতে কথা কইছো আর পুরা দেখি নেলে বিয়া বুঝি গুড়ে হলে হলে জাতিরে পকড়া ডলা বাদু যাবে লাগে বলা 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 সে মাই বললা আচ্ছা ওকে মাই করছিনা তো রঙ্গি এরা রোপা দিনে মু এটা ভিডিও নিছি এটা ডাউনলোড করে দিই আদি রে এ বাবু তোর দিন সব আমরা ডাউনলোড দিবা হ্যাঁ तो वो ये पुटानी भगवान के नाते पूजा करना बोलो किंतु भगवान को बहुत जगह न आजा मना में देखी जो ये बहुत बाग मधारबान ना खाती न संत नो अगर कथा की ये का तो महापुराण भगवान ताकू उल्टिया पूजा ना दिया दक्षिण काली के उल्टिया पूजा दे दो लेकिन लगी सेदा ना दिया जाए बाबू जी ने दिया गई किंतु भगवान के जी दिया ना के नाम देखो चाहिए हां आसी रे बाबू उठा गीता दे मां अब यार बदल होटा लगा लाल कर रुजी ई कदा लाल हुई तो गुना रहता तो यहां से मोर को दे दे अरे साथ चले बजाए के कोई न डोला तो कन्ना डोला ई अक्षरे बजाए ले बहुत क्या हला ई जोरे बजाए ले गुरु पत्नी होरी हरे এবং চাটনারে বজায় ले माता स्तन धरी धरे केउ रूपे बजाए ले पातक छाड़ई
ଆମର ବାହାଗ ମାନଙ୍କର ଗୋଟେ ଅଛି ଆମର ସତସରା ଭିତରୁ ଗୋଟେ ଆଜ୍ଞା ତା ତି ଛୋ ଧେ ଚାଟଣ ଆମର ବାୟକ ମାନଙ୍କର ବି ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ସତସର ଅଛି ଆମେ ଯେନ୍ ସ୍ୱରରେ ବଜାଉଛୁ ଯେନ୍ ଅକ୍ଷରରେ ବଜାଉଛୁ ଆମକୁ ସେଠି ଦୋଷ ଲାଗୁଛି ଆଜ୍ଞା ଆମକୁ ପାଉ ଲାଗୁଛି କେମିତି କରି ବଜାଲେ ସେ ଦୋଷ ଆମକୁ ନ ଲାଗେ ଯେ କହୁଛ ଏନ୍ତା ହିସାବରେ ଗୋଟେ ଗୀତ ଆସିବାର କଥା ଆସିବି ଭାଇ ଯେ ଗୀତ ଗାଉଛ ପରେ ଟିକେ ପଦେ ପଦ ଥିଲ ଲୋକ ବড় ତୁମର ଯେତେବେଳେ ଗୁଟେ ବଦେ ବଂଶୀ ବାଲେ ଗାଲ ଯେ ଟେକା କାଇଁ ଗଲା ମୂল କାଇଁ ଗଲା ଉତରା କାଇଁ ଗଲା ସବୁ ପଲେ ଗଲା ପାରେ ତାର ଢୁକା କରି କେତେ ଆଲା ତୁମେ ବହୁତ ଲଗା ତୁମେ ବେ ଖୋଲି ନା ଯେଟା ଉଡା ଛୋଇ উড়ি পড়ে যাবে আসিল গীত হবে ভক্ত প্রেম বল যদি